कोटड़ी जी मां सिंधियाना न्यूज़ नेटवर्क के रिपोर्टर मोहम्मद रमज़ान उजड़ा मूजिब कुंभ मुज़म्मिल हाई स्कूल अहमदाबाद में जश्न ईद मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो शानदार प्रोग्राम मुनक़द कियो वियो। उस्तादनि, शागिर्दनि, वालिदैन, सियासी, समाजी ऐं अहम शख़्सियतुनि जी शिरकत। पोज़ीशन माणींदड़ शागिर्दनि में शील्डूं ऐं इनाम पिणु तक़सीम कया विया। ख़बर मूजिब मुज़म्मिल हाई स्कूल अहमदाबाद में जश्न ईद मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्रोग्राम मुनक़द कियो वियो। सवे शागिर्दनि समेत तहलके कोटड़ी जी जे अहम शख़्सियतुनि, जिनमें रईस निसार अली चांडियो, रईस उकाब ख़ान राजपर, हाजी इम्तियाज़ हुसैन मलाह, प्रोफेसर नादर अली कीरियो, मौलाना सरफयाज़ महदी, वडेरो अली ख़ान चांडियो, वडेरो अली मदद, उस्ताद सजाद हुसैन, ज़ोया मलाह ऐं ॿियनि शिरकत कई। उन पुरमुर्सत मौक़े ते आयल महिमाननि खे प्रोग्राम ऑर्गेनाइज़र उस्ताद हुब अली, प्रिंसिपल उस्ताद मेहराब अली, उस्ताद आबिद हुसैन सुमरो, उस्ताद यासिर अब्बास चांडियो, उस्ताद अरशद अली चांडियो पारां आयल महिमाननि खे अजरक पाराया विया, जॾहिं त मौलाना सरफयाज़ महदी मुख़्तसिर ख़िताब कयो। उस्ताद हुब अली पारां मुज़म्मिल स्कूल जी सालियानी रिपोर्ट पिणु पेश कई वई। आख़िर में पोज़ीशन माणींदड़ शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में शील्डूं ऐं इनाम पिणु विरहाया विया।